ए रे दिल की बात बता दे बुढ़िया। भाई दिल की बात बता दे बुढ़िया, तू क्यों आंसू भर लाई? हे सूरजमल, महाराज आज मैं हे शरण तुम्हारी आई। दिल की बात बता दे बुढ़िया, अरे दिल की बात बता दे बुढ़िया, तू क्यों आंसू भर लाई? सूरजमल महाराज आज मैं शरण तुम्हारी आई। अरे दिल की बात बता दे बुढ़िया। अरे मुंह से बोल लिकड़ता कोना, मुंह से बोल लिकड़ता कोना, मुंह से बोल लिकड़ता कोना, के बड़ी मुसीबत भारी। मुझ दुखिया की फरियाद सुनो ओ राजा छतरधारी। मेरे यहाँ इंसाफ मिलेगा, मेरे यहाँ इंसाफ मिलेगा, कहो खोल के सारी। बचती हो महाराज बचा दे, लुटती लाज हमारी। ओ बचती हो महाराज बचा दे, लुटती लाज हमारी। भाई किसकी हिम्मत मेरे होते, किसकी हिम्मत मेरे होते, दुखिया बीर सताई। ओ जाटों के सरताज कौम पे घोर मुसीबत आई। ओ दिल की बात बता दे बुढ़िया। ये बात है। लेकिन हे वृद्ध महिला, कहिए महाराज। हे बूढ़ी अम्मा, जब तक ये महाराज सूरजमल तुम्हारे सामने खड़ा है, तुम्हारे ऊपर कोई आंच नहीं आने दूंगा। अपनी जान की बाजी लगा सकता हूं, लेकिन अपनी माता बहनों को दुखी नहीं कर सकता, दुखी नहीं देख सकता। मेरा नाम सूरजमल है। तो सुनिए महाराज। हाँ। मैं आपको अपनी दुख भरी कहानी सुनाना चाहती हूँ। मेरी इकलौती बेटी थी, जिसका नाम था चंदन कौर। हे महाराज, एक राक्षस है दिल्ली में, जिसका नाम है अहमद शाह। अहमद शाह। उसकी गंदी नजर मेरी बेटी चंदन कौर पर पड़ी। मेरी बेटी ने साफ मना कर दिया, तो अहमद शाह ने धर्म बदलना चाहा। यह कह दिया, अगर तू अपनी जान बचाना चाहती है तो धर्म बदल ले। लेकिन मेरी बेटी चंदन कौर ने उसको भी मना कर दिया। तो उस निर्दयी, उस पापी अहमद शाह ने मेरी बेटी को तेल छिड़क कर जिंदा जला दिया महाराज, जिंदा जला दिया। मेरी बेटी ने मुझसे जलते जलते कहा था कि ये संदेश ऐसे वीर भरतपुर के राजा सूरजमल तक पहुंचा देना। अगर उनके बदन में जोश है और औरतों का सम्मान करते हैं, तो वो मेरा बदला जरूर लेंगे उस पापी अहमद शाह से। महाराज, बस अपनी बेटी की फरियाद ये बूढ़ी माँ लेकर के आई है। ए बूढ़ी अम्मा, ए वृद्ध महिला, मैं कसम गिर्राज महाराज की खाता हूं, कसम उस भवानी की खाता हूं, जब तक तेरी बेटी चंदन कौर का बदला नहीं ले लूंगा, तब तक चैन से नहीं बैठूंगा, चाहे मुझे कुछ भी करना पड़ जाए। तुझे मैं ये आश्वासन देता हूँ मेरी माँ, तुझे ये आश्वासन देता हूँ। मैं भी बहुत उम्मीद करके आपके पास आई हूँ महाराज। और धन्य हो उस बेटी को जिसने हिंदू कौम का नाम रोशन किया है, अपनी जान की बाजी लगा करके, अपने प्राणों की आहुति दे करके गई है, उसकी कुर्बानी को व्यर्थ नहीं जाने दूंगा। सुन ले मेरी बात। अरी साफ बता दे मत हिचके, भाई साफ बता दे मत हिचके, तेरी क्यों आंखों में पानी? सूरजमल महाराज आज, सूरजमल महाराज आज, दुखिया की सुनो कहानी। अरी कौन मुगल किसने छेड़ी, भाई कौन मुगल किसने छेड़ी, वो तेरी बेटी सानी। इकलौती मेरी बेटी पे कर गए मुगल मनमानी। इकलौती मेरी बेटी पे कर गए मुगल मनमानी। अरे सुन के तेरी बात गात में, सुन के तेरी बात गात में, अरे होती नहीं समाई। लाल किले के बीच में बेटी जिंदी दई जलाई। ओ दिल की बात बता दे बुढ़िया। ये बात है संगीतकारो। ओ भाई। भाई रे। ओ। धन्य धन्य हो चंदन कौर, भाई धन्य धन्य हो चंदन कौर, तू अपना नाम अमर करेगी। नहीं इस्लाम कबूल किया, मेरी बेटी जल के मरगी। भाई क्या कहेगी थी अंत समय पे, क्या कहेगी थी अंत समय पे, बतला दे क्यों डरेगी। मरती हुई मेरी बेटी बोझा तेरे सिर पे धरेगी। मरती हुई मेरी बेटी बोझा तेरे सिर पे धरेगी। अहमद शाह को मजा चखा दूं, अहमद शाह को मजा चखा दूं। तो मोछन हाथ फिराई। मेरी मौत का बदला लेवो सूरजमल बलदाई। ओ दिल की बात बता दे बुढ़िया। महाराज, कहिए। मेरी इकलौती बेटी चंदन कौर, जिसका कसूर केवल इतना था कि उसने इस्लाम धर्म कबूल करने से मना कर दिया था, इसीलिए उस राक्षस ने, उस अहमद शाह ने मेरी बेटी को जिंदा जला दिया। अरे कितनी तड़फी होगी, कितनी रोई होगी मेरी बेटी। महाराज, मैं नहीं बता सकती, इस बुढ़िया का दर्द आप जान लीजिए महाराज। मैं बहुत दुखी हूँ। मेरी झोली में, मेरी झोली में मेरी बाकी की जिंदगी डाल दीजिए महाराज, नहीं तो ये बुढ़िया यहीं सिर पटक पटक कर अपनी जान दे देगी महाराज, यहीं सिर पटक पटक कर अपनी जान दे देगी। कि बदला लूं तेरी बेटी का, अरे बदला लूं तेरी बेटी का, वो दिन जल्दी आवेगा। अर भरतपुर का झंडा लोगो अब दिल्ली में लहरावेगा, अब दिल्ली में लहरावेगा। तू माँ चिंता ना कर, मैं तेरी बेटी के लिए कुछ भी कर सकता हूँ। सुन ले मेरी बात। तुझे दंड, तुझे दंड मिले तेरी करनी का, तुझे दंड मिले तेरी करनी का, ओ अहमद शाह हत्यारे। घटना सही बता दी राजन, अब अख्तियार तुम्हारे। जाट सिपाहियों के दिल्ली में, जाट सिपाहियों के दिल्ली में बीतेंगे सैं कारे। जुग जुग जीवो सूरजमल, ओ जाट भरतपुर आले। ओ जुग जुग जियो सूरजमल, ओ जाट भरतपुर आले। मेरी नर दे बैनीवाल करेगा, नर दे बैनीवाल करेगा नई नई कविताई। अजै रही अब तलक रियासत जाटों की बतलाई। दिल की बात बता दे बुढ़िया, क्यों आंसू भर लाई। सूरजमल महाराज, आज मैं शरण तुम्हारी आई। ओ दिल की बात बता दे बुढ़िया। और जोरदार ताली होनी चाहिए, जोरदार ताली, बहुत सुंदर रागनी।